और गुरु, का है आजकल? सब बढ़िया हो, गाँव में ठीक है? हाँ गुरु, गाँव में ठीक है। हओ। काय? तुम्हें कभऊँ प्यार भओ? हाँ? हाँ। हाँ, एक भी भओ तो। हाँ। तू उतई रह गओ तू। अच्छा, हाँ, और तुम्हें? हमें एक बार चिड़िया से हो गओ तू। चिड़िया से? अरे यार, हमें प्यार भओ, हमें सपने में आउ, वो इतनी सुंदर, इतनी सुंदर, इतनी सुंदर, इतनी, अरे ये क्या? ये क्या? जाया, कहाँ जा हुआ? हैं? हैं? कभऊँ नहीं देखो तो नहीं क्या? हाँ, चलो तो, चलो, ये सपने में आओ। का नाम है तुम्हारो? चंदा। कित्तो प्यारो नाम है। गुरु, बहुत अच्छो लगो। बहुत प्यारो नाम है। आए हो मेरी जिंदगी में तुम बहार बन के, मेरे दिल में यूं ही रहना। तुम बाजार बन के, तुम बाजार बन के, तुम बाजार बन के। हाँ, हाँ, बहुत अच्छो। बेटा, जिंदगी बहुत लंबी है, आगे हम बढ़ो और तुम घरां चलो। हओ, हओ, दद्दा, राम राम। राम राम सर। गुरु, हाँ। जो का है? अरे मुकेश, ऐसो करो, लव लेटर लिख दे, ले लिख दे तो ना। ए जो का है, तू का छपाओ? जब मैं पढ़ो ही लिखो नहीं है तो मैं का करूं? अरे ऊ कहाँ गओ? इतिया सीता, इतिया। तुम कहाँ गए थे? गुरु, हाँ। तना को तो गओ तुम्हें। हाँ। आओ। ले, ई में लिख। आओ, आओ। लव लेटर लिख। आओ, बिल्कुल, लिख। बताओ, बताओ। का नाम बनाओ, बताओ तो चंदा। चंदा, चंदा। आओ, लिखो। चंदा। प्यारी चंदा। प्यारी चंदा। हम तुमसे बहुत प्यार करें। हम तुमसे बहुत प्यार करें। रात दिन तुम्हें, तुम्हें चंदा ही चंदा दिखात, जुनैया लोई दिखात। हमें भी गुरु, हमें भी दिखा। तुम्हें नहीं, तुम्हें नहीं, हमें। तुम्हारे प्यार में किडनी गुर्दा सबसे प्यार करे। सबसे प्यार करे? हाँ। गुरु। हाँ। अस्पताल में पहुंच गए ऐसे में। काहे? किडनी गुर्दा सब बका के कि किडनी गुर्दा ही खराब हो गए था। अरे, अरे, जा भाई, लेन काट दे, हाँ। काट दे जा लेन। बात जो आ गई गुरु। हाँ। इंग्लिश में नहीं कहनी आऊ, I love you पाँच कहनी आऊ, का कहनी आऊ, वो लिखवा दो। हो, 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 नीचे लिख दे, I love you, मोरी जान। I love you. हाँ। I love you. वो देख, ये तो सबसे नीचे डाल दे हमारा नाम। वो दिया। हाँ गुरु। हाँ। का गुरु, हम अगर अपनो नाम डलवा दें संगे तो? अरे यार, अरे तुम्हें अपनो नाम की जाना पड़ी? हाँ? ना डालो होता। हाँ, हाँ, पहले एक पटिया तो पे बंधो, हैं? नहीं तो सब नहीं बन जाए डरी। हाँ, हाँ। दो ही बेब जाए। हैं? दो ही बेब जाए। हमारो नाम लिख हाँ, दो। गुरु, जो लिख दो, जो लिख दो, देखो, हाँ। जो लिखो। हाँ। ए, मैं तना आउट हूँ, एक नंबर करे हूँ। हाँ, गुरु, हाँ। बाकी तो एक बे पढ़ लइए, अच्छो लिखो क्या नहीं? अरे देखो, जरा पूरा तुम्हारा है। हाँ, हाँ, फिर मैं आउट हूँ, हैं? हाँ। भाई, सीधा कहा लगे तो। अरे गुरु को लव लेटर आ रही, पगला है का? हैं? ले। तो ना, जो ली जाए। अरे तो लगे रे, वो कहा कर मुँह तो है नहीं। लिखबे से मतलब है। हाँ, है कि नहीं? लिखो, लिखो, लिखो। तो नाम का लिखबी? ओ का गुरु को नाम लिखबी? हम अपनो नाम लिखबी सीताराम। बहुत देर से लगी थी, लिख गओ। आओ। अच्छो लिख दो, एक बार कौन गड़बड़ तो नहीं है? कछु नहीं है गुरु। बताइए, वो नीचे हमारा नाम लिख दो। लिखो तुम्हारा नाम। हाँ, अब लिखो हुई यार, पढ़े लिखे नहीं है, नहीं तो पढ़ लेते का है? गुरु, हाँ। विश्वास नहीं है का? अरे है, अब जाओ मोरे पूतरा और लेटर दे के आओ। बिल्कुल। हाँ, ई बन जाए जमीन के लाने। जा कह तो हरी भरी कह देवे। हरी भरी कह। ठीक है गुरु। हाँ, जाओ, जाओ, जाओ। काहे? सीताराम मोरा बहुत खास आदमी। खास, इतनो खास है कि हम जाना ही। हाँ, हाँ। चलो तो भैया, चलो। चंदा, हे चंदा। काय? ले। जो काय? लव लेटर आए। Love letter? हाँ। जो का कहा? अरे, हमने अपने प्यार से पेन से लिख दो। अच्छा। हाँ। सो ये का करने हमें? अरे, ये पे ध्यान देने और शाम के बयान देने। काय कहूँ चुनाव ना हो रहा का? अरे, चुनाव? चुनाव ना नहीं हो रहा। अरे, जो हमारे प्यार को लव लेटर आए। अच्छा। हाँ, माँ ठीक है। हाँ, ठीक है। हाँ। का मुकेश? हाँ गुरु। जो यार 1 घंटा को हो गो यार, अबे नहीं आओ, का कैसो? ससुर को बदमाश है, क्या है? हैं? वो जहाँ जात उतना ही लेट कर जो। पता ही रह जा। चलो तो आओ। जी यार, चलो तो आओ। साथ तो जा। गुरु। हाँ। अरे बहुत खुश हो रही थी भाभी। अच्छा, का बात थी? अरे कह रही थी कि हमने कही हरिया भैया। हाँ, तेरे नाम बता दो। हाँ, तुम्हारा नाम बता दो। बन गई गुरु तुम्हारी बात। का कहती हो, जो कछु मंगाओ तो नहीं है? हाँ, मंगाती। हाँ। पैसा। अच्छा। हाँ। ए, 300 का। हैं? लीजिए, 1000 रुपया। हाँ गुरु, हाँ। अबही दे यार। हाँ, हाँ, हैं? हाँ। चलो जा, चलो जा। हाँ। हाँ, ले गुरु ने दे। हाँ, हमारा नाम लगाओ, जाओ, तुम तो सब जगह। ठीक है गुरु। हाँ, जाओ, जाओ, जाओ। गुरु, हाँ। मिठाई खाबने अब तो। मिठाई क्या खाबने तुम्हें है पता? 1 किलो लाडू का खाने का जलेबी। जलेबी खवा दे। हाँ, चलो, 1 किलो जलेबी खवाई तुम्हें, चलो आओ। देखो तो भगवान, असन पानी बिल्कुल बरसबे को नाम नहीं। परमात्मा, असन भरा तो भाई, भैंसियन के लाने जो भूसा हो जाए, अगले साल जाने कैसे चल रहे हैं। जी जाने कहाँ चले गए, अभी तक नहीं आए। अब तक यहाँ नहीं। ओ हरिया की बाई। का कह रहे हो? अरे जो कही मैंने कि हरिया को नहीं है, पतो कहाँ गओ, हैं? तुम यही बात, मैं अबे मन ही मन में यही बात है, आती जाने कहाँ चलो गो, सबेरे से पतो नहीं है कहाँ गओ। तुम्हें प्यास लगी हुई है, मैं पानी लगी हमें तो। मैं ले आऊँ तो पानी ले आऊँ। ले आओ पानी, आओ, ले आओ। लेओ पानी। देओ, देओ, देओ पानी। देखो तो बिल्कुल पसीना में भींज गए। अरे बहुत गर्मी है। माँ, सुबह को दिन पानी आनी गिरो है, बिल्कुल गिरो ही नहीं है। अरे पानी है गिरा, बुढ़ जाओ थी, बुनछिया से पड़ रहा है। जाने असन का होने, का नहीं होने। तुम पता तो करो, हरिया जाने कहाँ चलो गओ। हमें बहुत सवेरे से बहुत टेंशन हो रही, जाने कहाँ गओ। मैं देखत हूँ। उन्हीं के बारे में लिख दओ मैंने। अब आया मजा। देखो, एक प्यार का नगमा है। काहे रे, जो तो हरिया संग में ना ससुर। हैं? प्यार को नगमा कहाँ होने को? चल मैं देखत आज कहाँ। मुकेश! हाँ गुरु। अरे यार, शाम को टाइम हुआ, हमें सानी बनाने और फिर दब दब चिल्ले आन लगातार। अरे आऊँ तो जाओ तू। जवाब मांगो तो चलो तो आराम से। आजा, आजा। अरे यार, गुरु। हाँ। देखो तो दे भाभी ने जवाब। जवाब दओ। हाँ। अरे का लिखो तो, मैं सुना तो दे मोए। सब तुम्हारे बारे में लिखो कि हम भी तुमसे प्यार करत। अच्छा। हाँ, दिलो जान से करत। अच्छा। हाँ। और जो है काई, कछु मांगो तो नहीं है? गुरु मांगो नहीं है, पैसा, लिपस्टिक, लिपस्टिक चाहने। अच्छा, हाँ। लिपस्टिक? हाँ। लो जे है, जे है लिपस्टिक लवाता है जो। हाँ। आओ। हाँ, पाउडर चाहने। अच्छा। हाँ। पाउडर लवा दे अभी सब। हाँ। मुकेश, अपनी तो अरे, अरे, दादा, दादा, तुम कहाँ थे? हम ऐसे हाथ देखते कि की हाल आ रही लिपस्टिक लवा रहा। कोई नहीं, कोई नहीं। हम घर भर से पूछ रहे हैं। एक नाटक हो ना, सुबह ऐसा लगा, दिखा सीधा ना। हाँ, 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 भाई। हाँ। तो दिन भर ना घर जे। हाँ, जे नहीं चला, चल। हाँ, जे नहीं चला। का लिखो तुमने? अरे, अब जो लिखो तू ना, तो हरिया भैया कक्का धुदल ले, अच्छो। जो कही, मोए बारे में नहीं बात करत यार। तोरे बारे में लिखो तो रे। सही में? सही में। का लिखो तो बता, बता। अरे, तोरे बारे में लिखो तो कछु, तो का तू के पैसा दू हमें, माने कछु खाए चाहे, का तू हमसे कज्जो हमारे का। हम भी सो। दे पैसा सो। अरे, तुम ले रही हो। 100 को? बस 100 को ले लो भैया। ठीक है। भौजी से क्या? का तू वाले को बहुत अच्छो लगत मुझे। हाँ? हाँ। राम नहीं। हाँ, कैसो को दो भौजी। हाँ, हाँ। तो चलो पे चल। चलो पे। आज उनकी मजा देखिए। हाँ। देखो। हाँ। आ गई? हाँ। दद्दा तो लाल है, बाई को लाल ना हो जाए। सानी देख तो मोला बाई ने बना दई। अरे ना। खा लो, खा लो बेटा, लो, खा लो, खा लो, खा लो। हाँ, अब तो थक गओ यार आज बहुत ज्यादा। अब तो बस आराम हो जाए आज। बताई थे बेटा हम तुम्हें, तुम्हें अपने मन से जा शर्म नहीं आई? तुम सबेरे से निकल गए लड़कन के संगे, तुमने एक ठिया भैंसिया बांध ली, सो तुम थक गए भैया, बहुत आराम चाहन लगे। अब बाई तेने सानी बना लई, मैं का करूं? उ दद्दा हब पतो चलन दो, सो पतो चल ले, आन दो उन्हें, फिर मैं बताऊँ थो। दद्दा है ना बताई बाई, भला कहिए, ए ले कहीं ने सानी बना दे। आओ। ऊने सानी बना दई, तेने सानी बना दई। थक आ गओ, मोए आज सो लेन दे भाई। हाँ, सो जा, फिर मैं बताऊँ रात में। पूरा गोबर पानी सब कर देहूँ। मैं ढंग से तोहे खवाऊँ तो आज मैं बताऊँ तो तोहे। हाँ, हाँ, हाँ। भाई, मोए तो बहुत नींद लगी यार। हम तुमसे चंदा बहुत प्यार करन लगे। सच में? हाँ। हम तो तुमको उस दिन ही करन लगे थे। अच्छा? और का, जब तुम हमें उते मिले थे, जब हम पानी भर के आई थी। तो तुम हमारे संगे ब्याह करहो? हाँ। हैं? अच्छी लगी तुम? बहुत अच्छी लगत तुम हमें। हाँ। यही से तो हम तुम्हारे से इते आया हैं। अच्छा, मिलवे के लाने। और का? हाँ। हाँ। तो अब तुम हमारे संगे रहियो, अपन जल्दी से शादी कर लें। हाँ। अपने दद्दा बाई से बता दइयो हैं। दद्दा बाई की चिंता ना करो, तुम्हारे भैया तो ना कछु कहें। भैया डांटें। हाँ। पूछ लेंगे। हाँ, पूछ लइयो तो। तो हम जाएं। थोड़ी और रुकी रहो। बोलो ता। हाँ, ऐसो कि तनक हमें बहुत अच्छी लगती तुम। सही बताओ। सही में, सही में आओ ना तुम। नहीं, हम नहीं रहे। हाँ। तुम भी हमें बहुत अच्छी लगत। अभी ये तो नहीं हो रही तुम्हें। बहुत टाइम हुई, हम जाएं ना, भैया खिसियाहें। हाँ, ठीक है, बाय। Bye, bye. हाँ। ऊने तुम्हें पैसा दे रहे थे। हाँ, हमईं ने दए थे 1000। हाँ। हम अब तुम्हारे बिना नहीं जी सके। अरे तुम की दिक्कत ना करो। हाँ। का जो तेरा? चंदा, I love you। तुम्हारे बिना नहीं हम जी सके। पूरी दुनिया छोड़ देबी, बाप मताई छोड़ देबी। हाओ। का जो बता? ओ हरिया के दद्दा, अरे ते तू आ जाने जो लड़का का है आज बक रओ, कछु समझे में नहीं आउत। हरिया? हाँ। ये उठे? हाँ। हरिया? चंदा। देखो तो। I love you चंदा। देखो तो, ये शर्म नहीं आउत। चंदा दिखात मताई तो। मुकेश, तुम्हारे प्यार के मैटर में ना पड़ो मुकेश, दूर रहो नहीं तो मैं तुम्हें गोली मार दूँ मुकेश। चंदा, I love you, I love you। अरे, अरे दद्दा। दद्दा, बाई चंदा दिखात, कौन मताई बनावा चंदा तो। अरे मैंने को नहीं लाओ ना, का होगा? ये चंदा चकोर दिखान लगी, देखो तो। अरे वो मैंने कहा कि चंदा, हैं? तो सानी आनी बन गई। बना। आओ, अब मैं अबे बनाऊँ। सानी अबे बनाऊँ। भाई, सुनो तो। हाँ। ऐसो करो, ये देखवा लो। मोए खुद गड़बड़ दिखात कछुई को। जाने जो का धोंधरा रचत, कछु समझे में नहीं आउत, जा का का बकत रहो। ऐसो करो कि हमें तो ऐसो लगा कछु गड़बड़ है। डॉक्टरी आक्टरी छोड़ो, और तुम ऐसो करो, कोनो जादू टोना वाली या जात्रा रखवाओ, और सारी के गरम चमीटा धरो मुँह पे, सो लबेरिया और मलेरिया सब निकल आही के काहे की रोगत परे। हाँ। दुष्टी बहुत है अभी। सही कह रही तुम, सही कह रही। मैं आज ही मूछन वाले तंत्र वाले हैं बुलाऊँ। जाओ तो। हाँ। चंदा, हाँ? आदमी निकलना अपन को। हाँ, चलो। चलो, तुम्हारे बैग कहाँ है? यार, बैग तो भूले यार। जल्दी ले आओ यार। लो, लो, चल, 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 चल। चलो यार, बस। हाँ, चंदा है। कहाँ जाती इनके साथ? अपन का करने, चलो थोड़ा। का मुकेश? हाँ गुरु। अच्छी लगाई? अरे, तुम तो दिन हानि मंदिर। अच्छा? हाँ, इतनी अच्छी लगाई। जब आई मैं कहाँ के आंदे आओ, सो कहाँ आया? हैं? तो दइए सिगनल। बिल्कुल दियो, जल्दी दियो। हो ले तो। का भैया? हाँ। हमारी चंदा दिखानी का? चंदा तो चली गई चांद पे। काहे? चली गई मैं तो। अच्छा? आओ। कहाँ? अरे लवा गओ शीतल भैया। अच्छा। आओ। चलो अपना का करने चलो। अरे, ओ तोरे शीतल के। इत्तो बड़ो धोखा दो इनने तो। इत्तो बड़ो धोखा। चंदा। गुरु। तुम हमें छोड़ के नहीं जा सकती चंदा। गुरु। I love you चंदा। पागल तो नहीं हो गए? मोरी मोहब्बत को इत्तो खतरनाक नतीजा दो चेला ने। हाँ गुरु। I love you Chanda. I love you चंदा। गुरु घरे चलो तुम। चंदा। अरे गुरु। I love you Chanda. Love you, love you. तुम कोऊ की नहीं हो सकती। बैठो दद्दा। कोऊ की नहीं हो सकती तुम। चंदा। हैं? तुम हमें छोड़ के नहीं जा सकती चंदा। I love you। कहाँ होगा? अबे लोग कहाँ नहीं आई चंदा? अरे सुनो। चंदा। हरिया की बाई। I love you चंदा। पगल्या का सब यार। भगवान, देखो तो। चंदा। तुम्हारे बिना नहीं रह सके चंदा। तुम हमें लोग कहाँ रही हैं? हमें छोड़ के न जाइए। हमें छोड़ के ना जाइयो चंदा। एक काम करो, मोरी मूछन वाले बाबा से, तंत्र वाले से ले चलो। चंदा। चलो जल्दी, ये ले चलो, चलो भैया। चंदा। चलो बेटा, चलो। चंदा लो, चंदा। हमारी चंदा। चंदा, कहाँ की हमारी चंदा लो, चलो। चलो। हमारी चंदा लो, चलो। बताइए, तुम्हारी चंदा। गुरुदेव, गुरुदेव। चेला। हाँ। बहुत दिना से नहीं भओ अपनो खेला। कहूँ ते और तो नहीं रचा लओ कहूँ मेला? ऐसो नहीं होता गुरुदेव, गुरुदेव से पूछ लो आप। जय गुरुदेव, गुरुदेव की जय हो। खुश रहो बेटा। गुरुदेव। क्या कष्ट है चेला? काफी दिन हो गए गुरुदेव। कोऊ प्रकट काए नहीं हो रहो? धैर्य रखो बेटा, धैर्य रखो। कुछ ही क्षण में जजमान आने वाला है। जय हो गुरु की, जय हो। गुरुदेव, गुरुदेव, आ गए जजमान। आ गए बेटा, पूरी तैयारी करो बेटा, अपनो ढोंग धतूरो रचाओ। पकड़ो गुरुदेव, पकड़ो। ओम क्रीम छम स्वाहा। चंदा, तुम्हारे बिना नहीं रह सका। I love you चंदा, तुम कहाँ भाग गई? सारे ऐसो देखो फिर ज्यादा दिन के चंदा दिखाने तो है। अच्छी तरह पकड़। अरे ले चंदा। सुनो तो, तुम आज तक उ लड़का ने ऐसो कही है, का है ऐसो तुम एकदम एकदम ना कहो, कछु में कछु है, वो नहीं तो ऐसो कबहूँ कही है कहूँ ने। चंदा। हाँ, हाँ, चलो, बे आ गए। चंदा। महाराज को दरबार। I love you चंदा। अरे महाराज, चल। I love you चंदा। चंदा। अपनी जगह पे आओ, जजमान आ रहे हैं। हाँ गुरुदेव, हाँ गुरुदेव। महाराज की जय हो महाराज। जय हो महाराज, जय हो। खुश रहो, खुश रहो। महाराज की जय हो। I love you चंदा। ओए बच्चा। चंदा, I love you। महाराज बहुत चंदा। शांति, ओम शांति। महाराज बहुत पगले आनो जो। सब बजुड़ा के है। चंदा। जो महाराज तुम्हारा फल है महाराज जो। आओ, रखो जो। अच्छा जो बताओ। हाँ महाराज। तुम्हें वैक्सीन लगी के नहीं? एक लग गई, एक। चल तनक और दूर हो जा। और दूसरी लगवा ले। हाँ, हाँ, हाँ। तुम्हें लगी के नहीं? वो तो महाराज दो ही लग गई। चंदा, I love you। शांत। गुरुदेव, गुरुदेव, बहुत चंदा। ज्यादा कष्ट वालो देखो मरीज जो। चंदा। घी जजमान को लगे ना बाप को स्वाहा। हाँ। हंसिया खुरपा फारो, आजा बेटा बारो। चंदा। मूर्ख। I love you चंदा। मूर्ख, शांत हो जा। I love you चंदा। मैं चंदा ना होई, मैं चंडाल हूँ। चंदा। गुरुदेव, शक्ति हो। चंदा। मैं सारे ऐसो देव कन बूझो। मैं समझ गयो। काय महाराज, यह है का है? ईके ऊपर स्त्री को साया है। स्त्री को? हाँ। जो बात खा रही, बात चली जा रही। कहाँ महाराज चली जा रही? हमें तो कहूँ देखा। हाँ, शांत मूर्ख। जब बड़े बोल रहे हो तो बच्चन हानी बोलने आउत। तुम्हें दिखा दे। छू। चंदा! चंदा! एक मिनट बच्चा, यही स्त्री है ना? हाँ, यही से मोहब्बत करई था। अब बोल, तोरे भीतर जो कछु होय सब बोल। तुम्हें दिखात है? हाँ बेटा। हाँ। बोल मन की बात। चंदा, I love you चंदा। तो हमें छोड़ के मिलती काए नहीं हो? अरे मूर्ख! मिलती काए नहीं हो? वो आत्मा है। हाँ। मैं ऐसे नहीं मिल सकता। हमें छोड़ के काहे चली गई तुम चंदा? अब हम तुम्हें नहीं चाहे, अब हम सीताराम हाँ चाहे। चंदा। सारी मैंने ऐसा दौकन बूझे में। चंदा। कौन मत आई को ना। रुक तो जाओ। चंदा। ओम क्रीम क्रीम छा। जाओ आत्मा जाओ। बाजा रही, बाजा रही भाई चंदा, रोक लो। दत्ता, रोक लो, दत्ता, रोक लो, रोक लो, रोक लो। हाँ, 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 हाँ। बेटा। मूछन वाले बाबा की जय। गुरुदेव की जय। गुरुदेव की। शांति बेटा, शांति। का महाराज? हाँ। लड़का है कहाँ, जो तो बता दो। देखो, इहाँ मलेरिया नहीं है। हाँ। इहाँ होगा लवेरिया। महाराज, पर जाड़ो सो लगत है। जाड़ो सो इसे लगत के बा आऊ। हाँ। तो लवेरिया हो जाती है। अच्छा। तो जो तो हमारे बस को है नहीं है, सुतरा वो। चंदा। बताई ना, देखो चंदा को चंदा। I love you चंदा। हाँ, दूर हो जा। मूर्ख। जे मूछे का है, वही चंदा तुम्हारे। मैं सारे ऐसो दे दो तमाचा, बाबा की मूछे ऊछे छुई चैने सो। बच्चा, हाँ। इसको ले जाओ। का होगा, ये का नहीं होगा? यहाँ ले जाओ। चेला, आगे को शुरू करो खेला। चंदा, I love you चंदा, तुम्हारी मूछे कहाँ से हो गई चंदा? एक ते बाबा की मूछे ऊछे छुई ना, तो ऐसो दो तमाचा। बैठ सब। ये ले जाओ। ये लवेरिया होगा। ये मलेरिया नहीं है। ये डॉक्टर लो दिखाओ। अच्छा, डॉक्टरी दवाई कराओ। हाँ, वो दक्षिणा दो। चढ़ा दे भैया पपीता। फोड़ दो। प्रसाद दे दे गुरुजी साहब। उ सबरो गिरा दो तेने। प्रसाद मार देते हैं। अरे सिंह वो चढ़त बाबा, हाँ। चलो। चंदा। ए, वो ते चल। देखो, डॉक्टर लोग चंदा। चल। चंदा। चल वहाँ। I love you चंदा। गुरुदेव, गुरुदेव। कछु ले दे लो नहीं पाए। रुक जाओ, गुरुजी से बात कराई। गुरुदेव। बोलो जजमान। सूखे सूखे निपटा दो। समाधि, समाधि। समाधि। स्वाहा। ओके।